भगवान ई पृथ्वी के सुंदर करी गढ़वार संगे एंता किछि औषधीय गछपतर कंजी दीछन जेनटा कि आमे व्यवहार करी करी आमे सुस्थ रही पारमा। प्रकृति ने सबु बेले हमर उपकार करसी। आमे बास खाली ठीक टाइम रे ठीक जिनिस व्यवहार करी पारबार अछि तेबे जा हमर जीवन खूब सरस और सुंदर हे पारबा और आमे सेनु उपकार भी पाई पारमा। हेलो फ्रेंड्स, जुहार जय माँ माणिकेश्वरी केनता अछन आपण माने। आशा करछन निहाती भाबे भले खाथिबे। मुई भी मस्त अच्छे। मुई स्वागत करछे आपण मान के मरार गुटे मिनी ब्लॉग वीडियो के। आमर बारने अछि खूब सारा रंग बिरंगी फूल संगे औषधीय गछपतर भी आ भेजरी फूल अम्मा आनी देथिला ने मुई आसीथिनी डा बायर के तुलसी पतर ना काजी बोले तुलसी पतर आ भेजरी फूल रे मते गुटे औषध बनावा तो मुई तुली आसीथिसी आमर बायर के तुलसी पतर। सब प्रकार औषधीय गछपतर तो नै ना, बाकी किछि किछि अछि जेनटा की दरकारी है। छुटिया मुटिया देह खराब हेले सेटा व्यवहार करिकरी सेनु उपकार पाई पारबे। तो मुईटा तुली आस्तिनी तुलसी पतर आ भेजरी फूल तुलसी पतर के धुई धुआ करी अलगे अलगे करी मुई रखिनी थिसी। आज मते बनावार थिसी भेजरी फूल आ तुलसी पतर के खासी रुसु। सबु के मुई एटा गुटे जगह ने रखिनी छे धुई धुआ करी। एबे चालून भाजमा एटा के बनाबार काजी पूरा शुद्ध देसी गायर घी दरकार आ जेनटा कि आम घरे अच्छे आमर हामु थिला तो अम्मा घी बनै छे पूरा पूरी शुद्ध है प्योर पूरा 100% प्योर। तो इने सेटा के भाजबा के पड़बा। चालून इने घी मिसई करी भाजमा हला पूरा पूरी देसी गायर घी आ इटा नी करी चालून एबे आमे भाजमा घी संगे भेजरी फूल आ तुलसी पतर की मुई भाजमी चुलीर अंगरा ने। चालून भाजमा पहला तो मुई अंगरा के टिके ठुड़गे नेसी और तापरे बसई देसी आमर घी के और घी टिके तब्बार तक जगी नेबी। घी आमर तपी आला ने तो मुई सब जिनिस के पकई देमी और सेटा के धीरे धीरे करी टिके टिके भाजी देमी। छनेक तक इटा लाल करी करी पुड़पुड़ा एंता हे जिबा सेते टाइम तक इटा भाजबा के पड़बा। तापरे हे जिबा हमर जेनटा की भेजरी फूल आ तुलसी पतर रो घी पुड़ा रेडी। खासिर काजी इटा एक नंबर उषो है। सिरप भी हेतकी काम नहीं दिए इटा सेतकी काम देसी। आपण माने थोड़े ट्राई करी कर निहाती भावे देखबे आ जेन माने भी ट्राई करिछन बोले कमेंट करबे। मझी मझी ने टिके टिके भाजी दउथिबे नहले पूरा पूरी तलाडू पुड़ी जिबा। गला रेडी आमर होममेड खासिर उसो और इटा के पूरा पूरी मेल्ट कर देबे पहले चटकी देबे आ खाइबार आगरू भी खाई पारबे और खाई सारला घंटे 2 घंटा परे खाइबे। इटा तो तपुछे ठंडा हैला परे इटा खाइले हबा। माने भाबुथिबे खासिर काजी सते ही उसो काम देबा के आ सिरप नहीं पी कर इटा खाइले छाड़बा के आ थरे बनै करी खाई करी देखुन पैसा दे कर सिरप घिनबे हेतकरी काम नहीं दिए ई उसो जेते काम देबा जे आ इटा पूरा पूरी शुद्ध घर तैयारी जिनिस आ पूरा पूरी देसी घी ने बनाबे बाकी आ निहाती भावे काम देबा। तो मते तो सिरप पीले भी नहीं छाड़े आउ इटा बनै करी एंता करी एखा खाइले छाड़सी। अम्मा बने देसी बाकी दिन आज मुई बनौछे आउ भल लगसी खराब नहीं लगे। घी तुलसी पतर और भेजरी फूल केनता लगवा आउ इटा तो उसो जिनिस है भल लगसी पूरा पूरी खाइबे का के कड़ा भी लगी पारे केनता लगला जे कमेंट करबे। मोर यदि होममेड उसो खासिर उसो भल लगला ई वीडियोटा लाइक शेयर कमेंट करवा के नहीं भूलबे आउ फॉलो करी नेबे आ मोर चैनल के सब्सक्राइब कर देबे। देखा है नेक्स्ट वीडियो रे। जय जगन्नाथ।